बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन। 100 जीरो न्यूज़ में भलीकार। मीरपुर माथेलो में 100 जीरो न्यूज़ रिपोर्टर मोहम्मद हनीफ सूमरो मूजिब मीरपुर माथेलो में पेट्रोल ऐं ॿियनि शयुनि जी महांगाई ऐं लाक़ानूनियत ख़िलाफ़ सिंध सुजाग नौजवान तहरीक जे सॾ ते शहरियनि अनोखो एहतजाज। वात ते कारियूं पटियूं ॿधी हथनि में मोटर साइकिल काहे घंटा घर चौक खां रैली कढी 1 कलाक ताईं भिटाई चौक आॾो हुननि धरणो हयो, जॾहिं त मुज़ाहिरीन जे हथनि में हुक्मराननि IMF तोड़े पेट्रोल ऐं ॿियनि शयुनि जे वधीक अघनि ख़िलाफ़ नारा लिखियल हुआ। उन मौक़े ते नसरुल्ला गडाणी, अब्दुल मजीद जलबाणी, सिकंदर समेजो, अलादीनो समेजो, अमार दायो कादरी चनड़ ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त हुक्मराननि जी नाअहली, बेहसी ऐं करप्शन सबबि पेट्रोल जे मसनूआत जा अघ इंतहाई वधाया विया आहिनि, जंहिं सबबि खाधे पीते जे शयुनि समेत हर शइ जा रेट आसमान ते पहुची विया आहिनि। हुक्मराननि सां गॾु माफ़िया पारां हथरादू क़ीमतूं वधाए आम ग़रीब माण्हुनि खां जीअण जो हक़ बि खसे वरितो आहे। वधायल अघनि सबबि माण्हुनि ॿिनि वेलनि जी मानी लाइ परेशान आहिनि ऐं बुख, बदहाली, बेरोज़गारी ऐं महांगाई सबबि ग़रीब माण्हू इज्तमाही ख़ुदकुशियूं करण ते मजबूर थी विया आहिनि। उन्हनि वक़्त जे हुक्मराननि खां हुक्मराननि, नुमाइंदनि, अदलिया ऐं फ़ौज जे आफ़ीसरनि समेत सभिनी आफ़ीसरनि खां मुफ़्त जूं ॾिनल तेल, गैस, बिजली ऐं ॿियूं सहूलतूं ख़त्म करे तेल जा अघ घटाइण जो मुतालबो कंदे ॿी सूरत में नेशनल हाईवे ब्लॉक करे मरण घड़ी ताईं धरणो हणण जो चिताव ॾिनो।